नमस्कार, कार्यक्रम खट्टियां मिट्ठियां गल्लां च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह ते मेरे सैहयोगी शमी दबीर। थुआढ़ा इस प्रोग्राम च स्वागत करने आं। इस प्रोग्राम च अस जेह्ड़ा हर रोज इक जेह्ड़ा विशे लैने आं ते ओह्दे उप्पर जेह्ड़ी चर्चा करने आं। विशे कोई बी होई सकदा ऐ, निक्के कोला निक्का ते बड्डे कोला बड्डा विशे अस इस प्रोग्राम च जेह्ड़ा लैने आं ते ओह्दे उप्पर जेह्ड़ी चर्चा करने आं ते थुआढ़े बी जेह्ड़े विचार जेह्ड़े ओह् जेह्ड़े सांझा करने आं, की जे तुस कमेंट दे राहें अपनी जेह्ड़ी प्रतिक्रिया दिंदे ओ। ते अज्जै दा विशे ऐ जेह्ड़ा भारत जेह्ड़ा अपना डंका, यानी इ'यां आखी सकदे कि भारत दी जेह्ड़ी तरक्की दिनो दिन जेह्ड़ी होआ करदी ऐ, देश दुनिया च ओह्दे जेह्ड़े गुणगान जेह्ड़ा होआ करदा ऐ। ते इक होर जेह्ड़ा गैं भारत ने जेह्ड़ी पुट्टी ऐ, ओह्दे बारे च तुसेंगी विस्तार कन्नै मेरे सैहयोगी शमी दमीर होर दस्सङन कि किस फील्ड, किस खेतर च जेह्ड़ी भारत ने इक गैं अग्गें बधाई ऐ, ओह् जेह्ड़े मेरे सैहयोगी न, ओह् तुसेंगी विस्तार कन्नै जानकारी देङन। शमी जी। सब तो पैह्ले तमाम दर्शकें गी, जेह्ड़े साढ़े डुग्गर चैनल गी दिखदे न, यानी कि गुलिस्तान डोगरी चैनल गी, तमाम दर्शकें गी जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। दविंदर जी, बड़ा शैल विशे जेह्ड़ा अज्ज असें अपने आप गी इ'यां बड़ी गै, ओह् आखदे ना, पंसोन होआ दे, अपने आप गी खुशी होआ दी ऐ कि एह् जेह्ड़ा शब्द अज्ज दा, जेह्ड़े अज्ज दी अस गल्लबात लेइयै अपने दर्शकें कन्नै सांझी करा करने आं, गल्लां खट्टियां मिट्ठियां च। अज्जै दा एह् विशे ऐ कि भारत दी बधदी, जि'यां तुसें आखेआ, गैं दिन ब दिन बधदी जा दी ऐ। भारत दुनिया दा तीसरा खेतर च होई ऐ, यानी कि जापान गी मार देआ 'रदा ऐ हून ऑटोमोबाइल कंपनी च। हां, एह् बड़ी बड्डी खबर ऐ। सूत्रें द्वारा पता लग्गी ऐ कि भारत जेह्ड़ा ऐ, ऑटोमोबाइल बिच दुनिया च नंबर 3 होआ 'रदा। दिक्खो, कोरोना दे बाद बड़े बड़े देश लुढ़की गे, बड़े बड़े देशें दा बुरा हाल होआ। साढ़े आंढी गुआंढियें गी दिक्खी लैओ केह् केह् होआ। पर भारत दिन दुगनी रात चौगनी तरक्की करा दा। एह्दे साढ़ा, तुं'दा, एह् साढ़े दर्शक जेह्ड़े दिक्खने, सारें दा हत्थ ऐ कि भारत सारें दा सांझा ऐ। इस करियै गलांदे न, जेकर राजा अपनी नीयत साफ रक्खे ते फ्ही ते तरक्की होनी गै होनी ऐ। इस करियै साढ़ी देशा दी सरकार जेह्ड़ी ऐ, इस वक्त बड़ा शैल कम्म करा करदी ऐ पूरी दुनिया च। इसलै जि'यां पिछले दिनें आया हा रिजल्ट जीडीपी दा, ते पंजमें नंबर उप्पर साढ़ी होई ऐ एंट्री। ते हून गला करदे न कि किश गै ब'रे, मतलब, समें बाद त्रीया नंबर बी होई सकदा भारत। पर दुनिया च खलबली पाई दित्ती दी ऐ भारत ने। जेकर तुसें खलबली दिक्खनी होए ना दविंदर जी, ते कदें बी पाकिस्तान दे जेह्ड़े चैनल न, जेह्ड़े पोर्टल, उं'दे उप्पर जाइयै दिक्खो, कि'यां गुण गा दे न साढ़े भारत दे देश दे प्रधानमंत्री हुंदे ते साढ़े भारत दे विदेश मंत्री हुंदे ते साढ़े भारत दी सरकार दे ते साढ़े भारत दी जेह्ड़ी राजनीति ऐ, साढ़े भारत दी जेह्ड़ी नीति ऐ, विदेश नीति ऐ, ओह्दे उप्पर दिक्खो केह् केह् गुण गा दे न। पर खबरै साढ़े देशा दे किश लोकें गी नेईं तरक्की लब्भा दी, ओह् गल्ल बक्खरी ऐ। पर जेह्ड़ी गल्ल सच्ची ऐ, जि'यां अस गलांदे आं कि साढ़ा जेह्ड़ा गुलिस्तान डोगरी चैनल ऐ, जो सच्च ऐ उ'ऐ दसदा। अस खबरां बनाइयै निं दसदे। जित्थै कोई लोक खलोते दे होन ते उ'नेंगी आखियै, "भाई, इ'यां तुसें बोलना, इ'यां बनाना, साढ़ी खबर बनी जाग।" अस ओह्कड़ा कम्म निं करदे। अस सच्चाई, जो दिखता वही बिकता है। इस करियै अस कोशट होंदी ऐ कि अस सच्च सच्च चीजां दसदे। जि'यां हर खेतरै च गै साढ़ा देश इसलै बड़ी तरक्कियां करा दा, पर गल्ल करदे न कि कुछ पाने आस्तै किश खोना पौंदा ऐ। जेकर असें बी दिक्खो, फ्री, जिस देश बिच फ्री, फ्री, फ्री होग ते फ्ही ओह् देश तरक्की नेईं करी सकदा। कि खैर, जित्थै फ्री होना चाहिदा, किश दायरे च फ्री होनी चाहिदी। जि'यां एजुकेशन, कम से कम 10मीं 12मीं तक, इत्थें तक लोड़ होनी चाहिदी, जिं'दी 5-6 लक्ख रपेऽ शा आमदन घट्ट ऐ, ते उ'नेंगी एह् स्हूलतां दित्ती जानी चाहिदियां। जरूरतमंद तबका जेह्ड़ा, उं'दे आस्तै जेह्ड़ी स्हूलत होनी चाहिदी। बाकी जेह्ड़ा होर जेह्ड़ा दिक्खी सुनियै गै जेह्ड़ी एह् स्हूलत जेह्ड़ी दित्ती जानी चाहिदी ऐ। होर जि'नेंगी जरूरत ऐ। बिल्कुल। शमी जी, अगर गल्ल करचै तरक्की दी, तां तरक्की दे जेह्ड़े, एह् ते चलो ऑटोमोबाइल च जेह्ड़ी तरक्की भारत ने कीती ऐ, होर बी बड़े बड़े तरक्की जेह्ड़ी होआ करदी ऐ। जि'यां गै तरक्की इस्सै थमां जेह्ड़ा पता चली सकदा ऐ कि सम्मेलन जेह्ड़े भारत च होआ करदे न, G20। G20 सम्मेलन जेह्ड़ा भारत च ओह् होने जा करदा ऐ, एह् तरक्की ऐ। एह् सारी दुनिया गी दिक्खा करदी ऐ कि भारत इक जेह्ड़ा शक्ति बनियै जेह्ड़ा उब्भरा करदा ऐ, इक नमीं शक्ति बनियै जेह्ड़ा सामनै आवा करदा ऐ देश दुनिया दे सामनै। दिक्खो दविंदर जी, चाइना च इस वक्त केह् हाल ऐ, केह् उत्थै दे राजनीति ऐ, केह् ऐ तरक्की, ते ओह् सारें गी लब्भा 'रदा ऐ। इस करी उत्थै जेह्ड़ी बड्डी बड्डियां फर्मां न, इवन के जेह्ड़ियां मोबाइल कंपनियां न, ओह् सारियां भारत बिच गै आ दियां न, होर कुसै देशा बिच निं जा दियां न। इस करियै दिक्खो, साढ़े जेह्ड़ा इक बड़ा गलांदे न ना, जेह्ड़ा पाकिस्तान जेह्दे उप्पर बड़ियां फुरकां मारदा हा, जि'यां यूएई होई गेआ, एह् देश अज्ज हिंदुस्तान दी कसम निं खा दे। बिल्कुल। हिंदुस्तान दे दिक्खो, उत्थै उ'नें गणेश उत्सव बी मनाया, जेह्ड़ा कदें सोची निं सकदे हे। उत्थै एड्डा बड्डा इक मंदर ऐ, उत्थै दे जेह्ड़े हून, जेह्ड़े उत्थै दे कर्ता धर्ता न, ओह् उस मंदर दी रेख देख करा करदे ते उ'नें उस अपनी रेख देख च उस मंदर दी बड़े शैल तरीके कन्नै उसी मंदर गी बनाया ते उत्थै दे लोकें गी इक बड़ा शैल गिफ्ट दित्ता। ते एह् गलांदे न कि, हां जी। थोह्ड़ा इत्थै तुसेंगी रोकना चाह्ङ। पवन चौहान होर आखा दे, "गुड जाब सर जी।" बिल्कुल, गुड जाब जी, गुड जाब ते थुआढ़ी ऐ जेह्ड़ी तुस हौसला अफजाई करा करदे ओ। बिल्कुल। ते अस जेह्ड़ा इक नमां विशे लेइयै थुआढ़े सामनै जेह्ड़ा रोज जेह्ड़ा हाजर होने आं। अग्गें जारी रक्खो। गल्ल इ'यां कि जेह्की तरक्की दिक्खो, गल्ल उ'ऐ ऐ कि में तुसेंगी इक निक्की मिसाल दिन्ना। उ'ऐ गल्ल करदे कि प्रोग्राम करदे करदे गै बिच इक निक्की जेही जोक बी होई जाए, जे कंसैप्ट होए, इ'यै रेह्। गलांदे न कि इक जनानी ही दविंदर जी, ते उसी ना अपने घर आह्ले शा पता निं केह् परेशानी होई गेई, ते ओह् आखन लगी, "मिगी तलाक देना ऐ।" ओह् जेल्लै कोर्टा च गेई ते जज साह्ब, दिक्खो, जज साह्ब होरें बड़ा कुछ दिक्खना सुनना होंदा ऐ, बड़ा कुछ। इ'यै थोह्ड़े कि जनानी दी आखने उप्पर ते तलाक आखेआ ते तलाक देई दित्ता। हून ओह् इक परमेश्वर दा कम्म करदे न उस वक्त, जज जेह्ड़े होंदे न परमेश्वरा दा कम्म करदे न। उ'नें गलाया भी, "नेईं, केह् गल्ल होई गेई ऐ कि तुस तलाक लै करदी ऐ?" "नेईं, नेईं, में तलाक गै देना।" उ'नें आखेआ, "देना ठीक ऐ।" उ'नें घर आह्ले गी पुच्छेआ, "भई तूं देना तलाक?" उ'नें आखेआ, "महाराज, मी निं कोई गल्ल होई ऐ, महाराज, खबरै केह् गल्ल ऐ, मी ते पता गै निं ऐ।" उ'नें आखेआ, "भई केह् गल्ल ऐ, तूं तलाक की देना चांह्दी ऐ? जेल्लै रुट्टी खंदे न ते इं'दियां मुच्छां हिलदियां।" मतलब, दिक्खो, ओह् स्हाब ऐ कि विरोध करना साढ़ी सरकार दा केइयें लोकें, ते उं'दा कम्म ऐ विरोध करना। बाकी साढ़ी जेह्ड़ा देश जेल्लै तरक्की करा दा, ओह् अग्गें बधी जा दा ऐ ते अग्गें तरक्की करी जा दा ऐ। पवन होर गला दे न, "जी सर", उ'नें साढ़ी गल्ल कन्नै सैह्मत न। बिल्कुल, गल्ल उं'दे तगर पुज्जी गेई ऐ। पुज्जी गेई ऐ। दिक्खो, एह् साढ़े जेह्ड़े दर्शक न, एह् इं'दी बजह कन्नै अस जेह्ड़ा प्रोग्राम अस होर उकसाह् होन्ने आं। इ'यां खबरै नेईं आन ते अस 3-4 मिंटां च गै गल्ल मकाई दिन्ने आं। पर जिसलै दिक्खने आं, एह् आई गे न साढ़े कन्नै गल्लबात लगी पे न करन, ते असें बी दिल करदा इं'दे कन्नै गल्लबात करदे करदे ते अग्गें गल्ल बधाइए। बिल्कुल, तरक्की जेह्ड़ी लगातार जेह्ड़ी होआ करदी ऐ। पैह्लें अगर ट्रैफिक दी गल्ल करचै, जम्मू शैह्र दी गै गल्ल करचै, जम्मू शैह्र च बी हून तुस दिक्खा करदे ओ कि फुटपाथ जेह्ड़ा नगर निगम ऐ, फुटपाथ बी जेह्ड़ा नमें तरीके कन्नै बना करदा ऐ, ते उत्थें दुकानदारें गी बी उ'नें हिदायत दित्ती ऐ कि जेह्ड़ा तुसें फुटपाथ उप्पर जेह्ड़ा कब्जा कीता ऐ, उसगी हटाई देओ, नेईं तां असें जेह्ड़ा आपूं बी अग्गें कार्रवाई जेह्ड़ी करनी पौनी ऐ। ते होर दूए दिक्खो जी, अगर बाटनिकल गार्डन जेह्ड़े बने दे न, किन्ना सोह्ना लगदा जिसलै हरियाली साढ़ी अक्खें च आंदी ऐ। होर दूए थाह्रें उप्पर जेह्ड़ी तस्वीरां जेह्ड़ियां लग्गी गेइयां, जम्मू कश्मीर दा जेह्ड़ा इतिहास दस्सेआ गेआ ऐ, भारत दा इतिहास दस्सेआ गेआ ऐ, किन्ना अच्छा लगदा ऐ। इक ते खूबसूरती, दूआ तरक्की। दविंदर जी, थुआढ़ी गल्ल गी में थोह्ड़ी अग्गें बधाना, क्या एह् स्मार्ट सिटी दा कंसैप्ट 60 ब'रे पैह्लें निं होई सकदा हा? बिल्कुल, होई सकदा ऐ, कुसै बेल्लै बी होई सकदा ऐ, कोई करने आह्ला होना चाहिदा। ते दिक्खो, ओह्, अच्छा, फ्ही लोक दिक्खो, मिगी समझ निं ला दी, उ'ऐ गल्ल एह् ऐ कि में हर प्रोग्राम च आखना कि मेरी निं तरक्की होई, मेरी पर्सनली, पर साढ़ी तरक्की होई, साढ़े देशा दी तरक्की होई, साढ़ी समाज दी तरक्की होई, साढ़ी सड़कां दा विस्तार होआ दा, पुल्लें दा विस्तार होआ दा, जो सच्चाई ऐ, ओह्दे शा मूंह कैसी मोड़दे न लोक? बिल्कुल, ते पुल जेह्ड़े बना करदे न, होर जि'यां असें पिछले दिनें गै चलाया कि जेह्ड़ा मढ़ ब्लाक दे कोमनासा बगैरा, होर दूए ग्रांऽ न जेह्ड़े, उ'नें आखेआ भाई सतवारी पुज्जने आस्तै असेंगी जित्थै पैह्लें केई समां लगदा हा, घैंटा डेढ़ द'ऊं, होर पूरा दिन बी केई बारी लग्गी जंदा हा, ओह् चार गड्डियां असें बदलियै औना पौंदा हा। हून ते असें 20-25 मिंट लगदे पुल जेह्ड़ा बनेआ ऐ। क्या बात ऐ। ते एह् तरक्की ते होर सारें गी अगर उ'नेंगी स्हूलत थ्होआ करदी ऐ, एह् तरक्की गै। दविंदर जी, गल्ल लगा हा कर, पर में सोचेआ सारी गल्लां अज्ज गै निं करचै, किश कल अस कोशट करगे। बधदी मैंह्गाई उप्पर गल्ल सच्ची ऐ जां झूठी ऐ जां प्रोपोगंडा ऐ जां केह् ऐ? एह् मैंह्गाई साढ़े कन्नै आह्ले पड़ोसी देशें च कनेही ऐ ते साढ़े कनेही ऐ, एह्दा मापदंड कीता जाग। बिल्कुल। ते समां हून जेह्ड़ा होआ करदा ऐ ते असेंगी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।